संगी हो, हमन शीतल दीदी के घर जाए बर निकल चुके हवन और साथ में आकाश भाई हमर साथ में जावत हवे। अपन देख तो नहीं। मैं हाँ। हाँ? नटखट हस ना? कैसे कैसे मस्ती करथस? मैं सब झन ला मार देथंव। मार देथस? अरे वाह। अरे डॉन। अच्छा। चाप भी देथंव। चाप देथस? होरा ल छानी। छानी में भूंजथो? कैसे भूंजथो? दीदी। हाँ। पायल ला नुपुर कहिथे। वाह, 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 वाह। अरे पायल ला नुपुर कहिथे। जो हा कटकटा के चाबथे ना भैया, ओला कुकुर कहिथे। अरे। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है शिवम। अउ आज सुबह के 8 बजे हमन निकल गए हन घर ले, अउ हमन जवैया हन शीतल दीदी के घर, जो ह टिकटॉक म बहुत ज़्यादा फेमस रहिसे। अउ आप मन देख सकथो, अभी मैं मौजूद हवं जामगांव म, और जामगांव से हमन जाबो सीधा रायपुर, और रायपुर जाके हमन आप मन से मिलबो और शीतल दीदी के घर दिखाबो, आप मन ला ओकर से मिलाबो। और शीतल दीदी के यूट्यूब म भी चैनल हे, का नाम से, का हे, कैसे, सब चीज़ हमन गोठ बात करबो। तो चलो आप मन ला लेके चलथन दीदी, शीतल दीदी के घर। संगी हो, आप मन देख सकथो, हमन रायपुर महादेव घाट में पहुंच चुके हैं और ये पास है ड्राइविंग गाड़ी, ये ड्राइविंग स्कूल वाले गाड़ी हरे। आप मन सीखना चाहत हो तो सीख सकथो, आप मन कॉन्टैक्ट नंबर भी देख सकथो। और आप मन अभी पहुंच चुके हवन महादेव घाट। संगी हो, आप मन देख सकथो, हमन लगभग ओवरब्रिज के पास पहुंच चुके हवन। संगी हो, आप मन देख सकथो, जस्ट ओवरब्रिज ला हमन पार करके गोल चौक म जावत हवन। आकाश भाई हमन ला बताइस कि गोल चौक म कॉफ़ी शॉप हेबे, तो हमन पहले कॉफ़ी शॉप म चलथन और आकाश भाई से मिलथन, ओकर बाद ओकर घर जाबो। संगी हो, आप मन देख सकथो, हमन अभी गोल चौक म मौजूद हवन, रायपुर। ये देख सकथो, ये हरे गोल चौक, और गोल चौक म ही आकाश देवांगन भाई के कॉफ़ी शॉप हे, बहुत बड़े हे, बहुत अच्छा कॉफ़ी शॉप हे, आप मन देख सकथो। और कॉफ़ी शॉप म ये आकाश देवांगन भाई हवे, आप मन देख सकथो। और अंदर भी हे, आप ही के ना भाई पूरा दुकान? हाँ। अंदर दिखा दो। ये देख सकथो भाई, ये पास हेवे। हाय बोल दो भाई। हाय, हाय। और अंदर दिखा दो। मजा आई। हाँ। अंदर देख सकथो आप मन, दुकान पूरा आकाशी भाई घर के दुकान हरे। और आप मन कैमरामैन पूछथो तो ये मोर पापा जी कैमरामैन जो मोर साथ में आए हवे। तो हमन ह आप मन ला आगे लेके चलबो घर मा और शीतल दीदी से भी मिलाबो। A few moments later. संगी हो, हमन शीतल दीदी के घर जाए बर निकल चुके हवन और साथ में आकाश भाई हमर साथ में जावत हवे, अपन देख सकथो। तो हमन हा अपन ला लेके चलथन शीतल दीदी के घर। हमन आप ला घर दिखाबो, दीदी से भी गोठ बात करबो, भाई से भी गोठ बात करबो। तो चलो हमन आप मन ला लेके चलथन। वीडियो में बने रहो, बहुत ज़्यादा मज़ा आने वाला है। आप मन देख सकथो, ड्राइविंग स्कूल वाला गाड़ी एक ठो और जावत हवे। अगर कोई ड्राइविंग सीखना है तो नंबर ले सकथो आप मन ह, नंबर दे गे हे। ये आप मन देख सकथो, ये ओवरब्रिज महादेव घाट जही और भाई आगे निकल गए हैं, मन ह आप मन ला लेके चलथन। संगी हो, आप मन देख सकथो, हमन अभी भाठा गांव में पहुंच चुके हैं और ये हरे, ये पास में हवे इंटरनेशनल बस स्टैंड रायपुर के। आप मन देख सकथो ये। और यहाँ से ज़्यादा दूर नहीं है शीतल दीदी के घर, तो वीडियो में बने रहो। मैं आप मतलब यहाँ से पूरा ओकर घर तक के लोकेशन दिखाहूँ। और वीडियो ज़्यादा लंबा नहीं हो, तेकर लिए मैं हा फास्ट फॉरवर्ड करके दिखाहूँ, तो बने रहो वीडियो में। संगी हो, आप मन देख सकते हो, ये पास सब्जी मंडी भी लगे हुए हवे। संगी हो, पास में ही है घर, मैं आप मन ला दिखावत हवं। यहाँ से हमन ला जेवनी बाजू में मुड़ना हवे। और आप मन देख सकते हो आकाश, ये रुक चुके हैं आकाश भाई। संगी हो, आप मन देख सकते हो, हमन अभी घर के आगे में खड़े हवन और शीतल दीदी घर के अंदर मौजूद हवे। मैं आप मन ला घर एक बार पूरा दिखा देता हूँ। ये हरे शीतल दीदी के घर और ये हरे मेन गेट। तो चलो, हमन आप मन ला अंदर लेके चलथन। मैं आप मन ला घर के अंदर दिखात हूँ। संगी हो, आप मन देख सकते हो, हमन अभी घर के अंदर में मौजूद हवन और ये मेडल वगैरह मिले हे हमार शीतल दीदी ला, आप मन देख सकते हो। बहुत सारा मेडल है। और अब हम मन आप मन ला ऊपर लेके चलथन। भाई हमन ला ऊपर लेके जावत हवे। आप मन देख सकते हो, हमन अभी घर के अंदर मौजूद हन और ये पास टीवी वगैरह भी चलत हवे। संगी हो, हमारे साथ अभी मौजूद है शीतल दीदी। हेलो बोलो। हेलो कर दे। और भैया आकाश देवांगन। और ये हरे शीतल दीदी के घर और हमन हा भैया आकाश देवांगन के घर अभी हमन आप मन ला लेके चलबो और इका मन से गोठ बात करबो। तो चलो, हमन आप मन ला लेके चलते हैं। संगी हो, आप मन देख सकते हो, हमन वापस इंटरनेशनल बस स्टैंड के पास आ गए हवन और हमारे साथ अभी मौजूद है आकाश देवांगन और शीतल दीदी। आप मन देख सकते हो, स्कूटी में दोनों झन बैठे हवय और हमन अभी जवैया हवन भैया आकाश देवांगन के घर। सामने में एक ओवरब्रिज हावे। संगी हो, आप मन देख सकते हो, ये हरे ओवरब्रिज और ओवरब्रिज ला हमन जस्ट पार करके जवैया हवन और आकाश भाई के घर यहाँ से लगभग 3 किलोमीटर हावे। तो चलो, हमन आप मन ला लेके चलते हैं। संगी हो, हमन अभी आकाश देवांगन भाई के घर में मौजूद हवन और आप मन देख सकते हो, ये हरे भाई के घर। तो हमन अभी सन गोठ बात करबो, आप ला दिखाबो। संगी हो, आप मन देख सकते हो, हमन भाई आकाश देवांगन के घर में हवन और आप मन देख सकते हो, ये पास भी ट्रॉफी वगैरह रखे हुए हवे। आप मन देख सकते हो, ये हरे भाई के घर। और ये आप मन देख सकते हो, मुख्य अतिथि द्वारा, सीएम बघेल जी के द्वारा पुरस्कार दे गे हवे भाई मन ला। और शीतल दीदी भी साथ में खड़े हवे, आप मन देख सकते हो। A few moments later. संगवारी हो, हमारे साथ अभी मौजूद है शीतल दीदी और आकाश देवांगन। दीदी बोलो कि शीतल दीदी? शीतल बोलो। दीदी। दीदी, हाँ। तो हमारे साथ अभी मौजूद है शीतल दीदी और आकाश देवांगन भैया। तो हमारे यूट्यूब परिवार के तरफ से और मोर गांव अरमरी खुर्द के तरफ से इका मन के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। ये बात। तो संगी हो, हमन हा आ हन सुबह से, भाई भी कुछ काम से बाहर गे रिहिस हे दुकान वगैरह। और सबसे पहले हमन आप मन ला दिखान शीतल दीदी के घर, ओकर बाद हमन अभी पहुँचे हन आकाश देवांगन भैया के घर। भैया बहुत अच्छा तरीका से हमन के खातिरदारी भी करिस, खाना पाना भी खिलाइस, तो बहुत बहुत धन्यवाद भैया ला। तो सबसे पहले हम भैया से ये पूछना चाहबो कि एमन ह ये क्षेत्र में आइस हे, तो ये सोचे रहिस, सोच के आइस हे कि कैसे टाइप से आइस हे, हमन ये जानना चाहथन। त सब्बो झन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और सब्बो मोर यूट्यूब के जितना भी दर्शक हे, सब झन ला मैं प्रणाम करत हूँ, जोहार करत हूँ। जैसे कि शिवम भैया बताइस हे कि हमर मन के यूट्यूब वीडियो कहाँ ले शुरुआत होइस। जब शीतल ह 2 बछर के रिहिस ना, नानचुन रिहिस हे, तब से एकर साथ में वीडियो बनावत हूँ। एला मैं कुछ दिन पहले अपन इंस्टाग्राम में डाले तको हूँ, जो कई झन ला ये लगथे कि हमर शीतल नोनी ह अभी अभी वीडियो बनाए बर चालू करे, लगभग 2020 ले, लेकिन नहीं, शीतल मोर संग वीडियो बनाथे 2017 से। तेमा हमन ला प्रसिद्धि मिलिस हे 2020 में, जेखर हमर मन के पहला वीडियो रिहिस हे। दीदी ल मैं इसने कहे रहेंव, स्कूल ले आए रिहिस हे, "दीदी ते का खाबे दीदी?" त दीदी बोलथे, का बोलथे दीदी? "लाल माटी खाहूँ भैया।" हाँ, ओ दिन से ना हमर मन के वीडियो, ओ दिन से सब पब्लिक, मतलब सब्बो झन दर्शक के सामने हमन ह हाईलाइट होए हन। तो जैसे कि मैं हा आप मन ला यहाँ पहुँचे हूँ तो सबसे शीतल दीदी के घर दिखाहूँ, ओकर बाद लेके आहूँ आपके घर। तो दर्शक मन के मन में ये कंफ्यूजन है कि अलग-अलग घर में काबर लेके जाथे, ओकर पीछे के राज आप बता दो। मैं हा सबले पहली बतात हूँ कि मैं हा पहली मामा यहाँ रहत रहे हूँ। ये अभी जो घर दिखाए हूँ ना, एला जस्ट अभी अभी हमन हा खरीदे हन, सब आप मन के मया दुलार ले। अउ अब मोला थोड़ा सा वीडियो बनाए में कठिनाई आगे, काबर कि मोर घर अउ एकर घर के दूरी लगभग 4 किलोमीटर हवे, तेमा थोड़ा सा मोला मेंटेन करे बर दिक्कत होवत हे। पहली का मैं एकरे यहाँ रहा हूँ, दिन रात सुबह शाम एके संग रहता, जब चाहे तब मैं एकर संग वीडियो बना सकत रहे हूँ। तो हमन शीतल दीदी से कुछ पूछना चाहथन कि दीदी, आप ला वीडियो बनाए में मजा आथे? हाँ। मजा आथे? हाँ। ले तो एकाध ठन बढ़िया असन कॉमेडी सुना तो। हाँ। पहले जय बोलवा। शीतला माता की जय। बोल। बोल दे जय, स्टेज में बोलथन बोल दे, वैसे। बोल। बोलो शीतला माता की जय। बोलो दुर्गा माता की जय। दीदी। हाँ। पायल ला नुपुर कहिथे। वाह, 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 वाह। अरे, पायल ला नुपुर कहिथे। जो हा कटकटा के जाथे ना भैया, हाँ। ओला कुकुर कहिथे। अरे वाह, बहुत बढ़िया। अउ एकाध ठन। दीदी। हाँ। एक बात बता। हाँ। अमेरिका दूर है या चांद दूर है? अमेरिका। वो कैसे? चांद ला ते खड़े खड़े देख लेबे, इही मेर ले। अमेरिका थोड़ी देखवाबे, कौन दूर है होय बता। अरे वाह। कौन दूर है, इस तरह आप मन कमेंट में जरूर कमेंट सेक्शन में कमेंट करके बता दो। दीदी कहाथे कि अमेरिका दूर है, चांद दिखथे, आप मन जरूर बताओ। हाँ, अमेरिका दूर है या चांद दूर है? हाँ। ठीक। तो दीदी से एक सवाल पूछना चाहथन। दीदी। हाँ। आप ला अटकन मटकन आथे? हाँ। कहाँ कहाँ गा हो? मैं हाँ स्कूल में, स्टेज में। गा के सुनाहू? आंगनबाड़ी में। हाँ, तो गा के सुना दो। हाँ। हाँ, ले गा के सुनाओ। अटकन। अटकन मटकन। अटकन मटकन लही चटाका, लउहा लाटा बन के कांटा, टूर टूर पानी आवे, गंगा ले गोदौरी, पक्का पक्का बेल खाबो, बेल के डारा टूट गे, भरे कटोरा फूट गे। या, सही में? कते कर फूटिस हे? यही में। यही में फूटिस हे? यही में फूट गे। अरे, अउ ते एक ठन काय कहत रहेस? का में काला भूंजथन कहत रहे हो? होरा ल छानही में। छानही में भूंजथो? कैसे भूंजथो? ऐसे, ऐसे। ऐसे, ऐसे भूंजथो? पूरा खपरा पलटा पलटा के, ना? हाँ। तो तुम यहाँ तो छानी नहीं दिखत हे बे। यहाँ छानी वाला घर नो है। नो है? दादी यहीं बता दे। दादी वाला घर में हवय। ऐसे का? तो भाई आकाश भाई से हम पूछना चाहबो कि अभी उकर रहना कहाँ होथे और मतलब प्रॉपर कहाँ से हरे, हम पूरा जानकारी लेना चाहबो। तो संगवारी, मैं बताना चाहूँ, मोर पुराना गांव भिलाई पावर हाउस हरे, सोनिया गांधी नगर, और मोला रायपुर में रहत लगभग 10 साल हो गए हे। और कुछ कारणवश हमन यहाँ आ गए रहे हैं और यहाँ लगभग 10 साल ले हमन मामा के यहाँ, मामा के साथ ही रहत रहे हमन। एदे अभी ज़्यादा 15 ही दिन होए हमन ला मकान खरीदे, अउ एदे अभी हमर मन के अभी नया मकान के एड्रेस हवे रावतपुरा कॉलोनी, फेज 2, भाटागांव, रायपुर। साईं मंदिर के जस्ट पीछे मोर घर स्थान है। और आप अभी करथो का? मैं हा, पहली तो मैं बताना चाहूँ कि मैं बचपन से ना इलेक्ट्रिशियन रहे हूँ। अभी मोला साल भर होए कि ये काम ला दूर करे हूँ। अभी मोर वर्तमान में मोर कॉफी हाउस हवे, जो हा आप मन ला दिखाओ। हाँ, जो हा मोर भाई हा अपन व्लॉग के माध्यम से दिखाइस हे, मोला बहुत अच्छा लगिस हे। और वो स्थान हवे डीडी नगर, दीनदयाल उपाध्याय नगर, गोल चौक, रायपुरा, रायपुर में। और ओला मोला खोले लगभग साल 14 महीना लगभग हो गए है। और अभी शीतल दीदी के उम्र का है, बता दो एक बार। शीतल दीदी के उम्र अभी 5 साल हावे। 5 साल है। वो का पढ़ाई का करथे अभी? पढ़ाई है, एला त नोनी बताही, मैं बताहूँ। का पढ़थस नोनी? मैं? हाँ। हाँ? ABCD। नहीं, ABCD। कौन सी क्लास में है, बता दे। कौन सी क्लास? हाँ। मैं, हाँ, नर्सरी में पढ़त रहे हूँ। हाँ। अब पीपी बन जाही। अब पीपी बन जाहूँ। पीपी बन जाबे? ठीक। तो संगी हो, आप मन देखत हवो, हमर साथ में अभी मौजूद हवे शीतल दीदी, और बहुत ही ज़्यादा नटखट है। जितना टाइम से यहाँ पहुँचे हो, बहुत ही ज़्यादा मस्ती करत है, है ना दीदी? नटखट हस ना? कैसे कैसे मस्ती करथस? मैं सब झन ला मार देथंव। मार देथस? अरे वाह। अरे डॉन। अच्छा। चाप भी देथंव। चाप देथस? कुकुर हो गए। अरे वाह। दे, मैं सब झन ला चाप के नहीं देखाय हंव। अरे, अउ मम्मी गारी देथे नहीं, इसने करथस त? नहीं, गारी नहीं देवे। नहीं दे? बक खानथे। वो हा ना चिल्लाथे। कैसे चिल्लाथे मम्मी हा? वैसने मत करे कर दूसरा मन के ला, ऐसे कथे। ऐसे कहीं कथे? अरे, अउ पापा का कथे? अउ पापा बस चिल्लाथे, मारे नहीं, माँ। नहीं मार? माँ हा मारथे। माँ मारथे? कैसे मारथे माँ? ऐसे, ऐसे। ऐसे मारथे। अच्छा, ठीक, ठीक। तो संगी हो, आप मन देखा तो बहुत प्यारी है, बहुत नटखट है हमर शीतल दीदी है। अउ कहाँ कहाँ जाना चाहत हो आप? बड़े स्टेज में जाहू? हाँ? बड़े बड़े स्टेज में जाहू? बड़े बड़े नहीं। हाँ? अउ आपके फेवरेट सिंगर कौन हरे, बताओ तो मोला पहले। Favourite singer? हाँ? एला छोड़ दे, एला छोड़ दे, एला झन चाप। हाँ, फेवरेट सिंगर कौन है, तेला बताओ पहले। फेवरेट गाय। हैं? फेवरेट सिंगर, फेवरेट गायक कौन हरे? मतलब आप हा कौन गायिका ला सबसे ज्यादा पसंद करथो? आरू दीदी। आरू दीदी ला पसंद करथो? अउ ओकर गाना सुनथो आप मन हा? हाँ। मजा आथे? कौन कौन से गाना? कौन कौन से गाना सुने हो? मैं हाँ। हाँ? जगमग जोत जले। जगमग जोत जले, अउ? दो लाइन गा दे। जगमग जोत जले, हो मैया जगमग जोत जले, जगमग जोत जले, हो मैया जगमग जोत जले, जब ले आए नवरात, भक्तन के जागे भाग, जब ले आए नवरात, भक्तन के जागे भाग। ओके। अरे वाह, बहुत बढ़िया। संगी हो, आप मन ला बता देत हूँ, ये जो शीतल दीदी है, वो हा आरू साहू के बहुत बड़े फैन हरे, है ना दीदी? मजा आथे ओकर वीडियो देख के? हाँ, ज्यादा नहीं बोल पावा। ज्यादा नहीं बोल पावस? काहे, उम्र बहुत नाजुक है एकर, बहुत कच्ची उम्र है, तेकर वजह से सांस ले में थोड़ा तकलीफ हो जाथे, तो सांस वगैरह फूल जाथे और ज्यादा लंबा गाना भी नहीं गा सके। और भैया से हम पूछना चाहबो कि अभी बहन के कोई एल्बम निकले है, का नाम से, का का एल्बम निकले है, बताओ ओकर बारे में। के तो अभी लगातार तीन एल्बम शूट हो चुके हैं, ओमा से अभी दो एल्बम रिलीज हो चुके हैं। पहला है मैं, पहला एल्बम रिहिस हे मोर, मतलब मोर चैनल में रिहिस हे, जो जस गीत से चालू हो रिहिस हे। शीतल के ओ टाइम के उम्र रिहिस हे 4 साल। अउ दूसरा एल्बम रिहिस हे जो मोर दीवानी रे, जेमा लीड एक्टर करे अपन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के एक्शन स्टार दिलेश साहू, जो हमर मन के आदरणीय बड़े भैया हे, जो हमन ला मौका दे रिहिस हे शीतल के साथ एक एल्बम करे के। अउ ओहा लगभग सुपर हिट रिहिस हे एल्बम हा। अउ एकर एक ठन अउ आए रिहिस हे, एक ठो बेवड़ा करके, ए छत्तीसगढ़ी एल्बम हरे, जो एक दरुहा अपन बीवी ला जो प्रताड़ित करथे, तंग करथे, ओकर बारे में आधारित है। वो बहुत जल्द आप मन के सामने रिलीज होही, जेला मैं आप मन ला यूट्यूब के माध्यम से, कम्युनिटी पोस्ट, इंस्टाग्राम के माध्यम से स्टोरी वगैरह लगा के आप मन के बीच में प्रस्तुत करूँ। तो भैया, मैं हा आपके चैनल के जो वीडियो आप बतात हव, हाँ। एल्बम सॉन्ग, ओकर लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दूँ, आप मन जाके चेकआउट कर सकथो। हाँ जी। तो संगी हो, हमन हा दीदी से ये पूछना चाहथन, दीदी, आप ला आपके दादी का का सिखाए हे? मोला गोबर दे बछरू। गोबर दे बछरू सिखाए हे? ओला स्टेज में गाथो आप? ले, कैसे गाथो? गा के सुना दो। गोबर दे बछरू गोबर दे, चारों खूंट ला लाली बन दे, चारों देरानी ला बइठन दे, अपन खाथे गुदा गुदा, मोला देथे बीजा, ओ बीजा ल का करबो, रहि जाबो तीजा, तीजा बिहान बर सरी सरी लुगरा, हेर दे भौजी कपाट के खीला, चू चू नरियावे मजूर के पीला, एक गोड़ म लाल भाजी, एक गोड़ म चाकू, कइसे के मानो देवर ससुर, फुगड़ी रे फुगड़ी। अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। संगी हो, आप मन सुनेव, और एकर पीछे उद्देश्य का है, आप मन बताहू? हाँ, मैं हा बताना चाहूँ कि अभी के जो लइका मन हावे, लगभग छत्तीसगढ़ी बोले में लगभग लइका मन ला छत्तीसगढ़ी नहीं आय। काबर? हिंदी, इंग्लिश सबो पढ़ाव, लेकिन हमर जो भाषा हेवय, जो हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा हेवय, एला नंदावन मत दव। इही बोली भाखा के वजह से हमर छत्तीसगढ़ राज्य ला एक ऐसे स्तर में लेके जाना है, जेमा लोगन मन पसंद करे कि हमर छत्तीसगढ़ी भाषा, वो छत्तीसगढ़ी संस्कार, छत्तीसगढ़ी बोली, एमा कुछ दम हावे। तेकर सेती ना मैं नोनी ला कहथों, एकर यहाँ के पापा तो अभी नहीं है, वो थोड़ा सा बाहर गए काम में। एकर पापा के एके उद्देश्य है कि हमर नोनी ह हिंदी भी पढ़ही, इंग्लिश भी पढ़ही, छत्तीसगढ़ी भाखा तको पढ़ही। एला काबर हमन छोड़बो, काबर कि हमन छत्तीसगढ़ में जन्म ले हन, छत्तीसगढ़ी बोले में काबर शर्माबो। तेकर सेती हमर नोनी ह छत्तीसगढ़ी में ऐसे बहुत सारा कविता है, जेला हमर नोनी ह छत्तीसगढ़ी में रचे हुए, अउ एला सिखाए के पीछे हमर एकर दादी अउ मोर यहाँ के नानी एकर हाथ है भाई। अच्छा, तो आपके यूट्यूब में चैनल हावे, बताओ हो? हाँ। कौन से नाम से आपके चैनल? हमर मन के यूट्यूब चैनल हेवय सीजी शीतल ऑफिशियल, जेला मैं लॉगिन करे रहे हूँ अपन 2020 में। और जो मोर पहला वीडियो रहिस हे अलकरहा डोकरी और डोकरा के मया, जेमा मैं दरभा के रोल करे रहे हूँ, अउ ये ह मोर यहाँ के डोकरी दाई बने रहिस हे। एला मैं हा कहिथों, मैं काम धाम, मैं तो दरभा रहे हूँ, मतलब मैं कोढ़िया रहे हूँ। ओमा मैं शीतल ला कहिथों कि जात हवं मैं काम में, त नोनी कहिथे, "हव, जल्दी आबे काम ले।" त मैं कहिथों कि नहीं, शीतल कहिथे, "जा, जल्दी आबे अउ मोर ले कुछु कहीं लाबे।" त मैं कहिथों, "या मोरे गुटखा खाए बर पैसा नहीं है, तोला कहाँ लाहूँ?" त नोनी कहिथे, "अब्बड़ कंजूस हस, इही आधा रद्दा मोर दोस्त मिल जाथे, मोर संग में वहू ल बिल्होर के हमन आधा आधा मारे के जुगाड़ बना लेथन।" त मैं घर थके हारे आय रथों। बराबर। काय कथस नोनी तेहा? मैं बीड़ी लाहूँ, पीबे? ये ना यूट्यूब के माध्यम से बहुत मया दुलार मिलिस हे, लगभग ये 1.1 मिलियन हो चुके हे। ऐसे कॉमेडी से लेके कॉमेडी, मोटिवेशनल, संदेशवाचक, जेला मैं आप मन ला बताना चाहूँ, अपन छत्तीसगढ़ी संस्कार, नाम ले बड़े काम, मस्ती की पाठशाला, अलकरहा डोकरी और डोकरा के मया, ऐसे चारों वीडियो हरे जो मनोरंजन भी हावे, संदेशवाचक तको हावे। एला एक घाव आप मन एक बार जरूर देखो ये वीडियो ला। भाई के चैनल के लिंक मैं अपन डिस्क्रिप्शन में दे दूँ, आप वहाँ से चेकआउट कर सकथो। और संगी हो, भाई के चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब भी कर लूहू। आप मन ह विजिट जरूर करहू एक बार भाई के चैनल ला, बहुत अच्छा अच्छा वीडियो हवे, मैं खुद चेक करे हवों। मोरे भर चैनल ला नहीं भैया, एकरो भाई के चैनल ला देखो। जो भाई के चैनल के नाम है एसके गजपाल। ये भाई इतना मेहनत करथे कि मोर इंटरव्यू ले बर ये लगभग 100 किलोमीटर ले दूरी तक सफर करके आए हे। अउ यहाँ तक नहीं, मैं भाई से माफ़ी भी मांगना चाहूँ कि ये मोर दूसरइया बार हरे, पहला बार आए रहिस हे, तब मोर तो प्रोग्राम रहिस, तब मैं जंजगिरी चले गे रहे हूँ। अउ ये सेकेंड बार आइस, तब भाई से मिले हूँ, मोर बहुत अच्छा लगिस हे। भाई के चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, ताकि ये भाई हम जैसे छोटे बड़े, सियान बुजुर्ग, सब कलाकार ला आप मन के सामने में लाए के कोशिश करही। बिल्कुल। का कहत रहे हो नोनी, आप अभू बोल देव। ऐसे घंटी। घंटी दबा दी। कैसे करके दबाना है? ऐसे करके। ऐसे दबाना है। पहली का का कथे? पहले। लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। ले तो। लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। एकरो चैनल ला करहू। अउ घंटी ल दबाहू। अउ घंटी ल ऐसे कोचक दे। ऐसे दबाहू। ऐसे दबाहू, हाँ। तो संगी हो, आप मन देखे हो, मैं हा शीतल दीदी अउ भैया आकाश देवांगन दोनों ला आप मन के सामने रखे हूँ। इका मन के घर दिखाऊँ, इका मन से गोठ बात करूँ। अगर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो लाइक करहू, ज़्यादा से ज़्यादा अपन संगी मन तक शेयर करहू। अउ भाई ला और शीतल दीदी ला जैसे मया देथो वैसे मया बनाए रहू। चैनल लिंक मैं हा अपन डिस्क्रिप्शन में डाल दे हवों, वहाँ से आप जाके चेकआउट कर सकथो। संगी हो, आप मन हमर चैनल ला लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब कर लूहू और बेल आइकन ला दबाए बर बिल्कुल मत भूलू, ताकि हमर कोनो भी वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहली पहुंची आप मन तक। हम मन मिलथन आप मन से इही तरह के दूसर वीडियो मा कोनो दूसर कलाकार के साथ। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।